सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नया विधानसभा के सत्र आज से शुरू। पहिल का दिन नवनिर्वाचित विधायक सभे के करावल जाए शपथ ग्रहण समारोह। संसद के शीतकालीन सत्र भी आज से शुरू हो रहा है। हंगामेदार होवे के है संभावना। गया जी के विधायक पूर्व मंत्री डॉक्टर प्रेम कुमार के बनावल जा सके है बिहार विधानसभा के अध्यक्ष। एक महीना में बिहार में कुलम 94,000 मीट्रिक टन धान के खरीद हो सकल है। लालू राबड़ी से जे बंगला खाली करवावल गेल, तब उम्मीद है कि वो महुबाग स्थित अपन घर में शिफ्ट हो जेतन। आज सभी संस्कृत विद्यालय में गीता दिवस मनावल जाए। दिव्या के कहर से तमिलनाडु में भारी बारिश होल है। 3 आदमी के है मौत के खबर। जमुई से भटकल हाथी के झुंड कौआ कोल के जंगल में पहुंच गलक है। खगड़िया के मुफसिल क्षेत्र में हर्ष फायरिंग में दुल्हा मोहम्मद इरशाद के है मौत के खबर। मोतिहारी के दीपऊ मोड़ भी एगो बेकाबू ट्रक रोड पर जे चीज मिलल ओकरे धक्का मारित चल गेल। 5 आदमी के है मौत के खबर। ब्रिटिश एयरवेज भारत में अपन सेवा के करत विस्तार। कैलिफोर्निया के बैकबेट हॉल में गोलीबारी में 4 आदमी के है मौत के खबर। पाकिस्तान के बलूचिस्तान में 24 घंटा में होयल 7 गो धमाका। इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू राष्ट्रपति से धोखाधड़ी, रिश्वत और विश्वासघात मामला में मांगलन है क्षमा दान। आज से गया जी होके चले वाला 10 गो ट्रेन रद्द कर देवल गेल है। उस समय के मार्ग दोसर बदल दिल गेल है। 13 तारीख के गया जी में मनावल जाए शहीद बैकुंठ शुक्ल के शहादत दिवस। अघन पुनिया के अवसर पर गया जी में फल्गु महाआरती के आयोजन कल जाए। बोध गया में इंटरनेशनल त्रिपिटिक चैटिंग कल से। आओ अब कुछ खेल के समाचार। पहिलका वनडे में भारत दक्षिण अफ्रीका के 17 रन से हरा दिलक। विराट कोहली ठोकलन शतक। एक दिवसीय में इनकरी 52वां शतक है, जे विश्व रिकॉर्ड है। अभी सचिन से आगे हो गलन है। उन्हें रोहित शर्मा 352 छक्का मार के दुनिया के सिक्सर किंग बन गलन है। त्रिशा और गायत्री के जोड़ी जितलन है सैयद मोदी इंटरनेशनल खिताब। आंद्रे रसल ले लेलन आईपीएल से संन्यास। चल चलित एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।